जोहार, मैं असिस्टेंट प्रोफेसर सरोज कुमारी खलखो, रामलखन सिंह यादव college Ranchi, TRL Nagpuri. आज का विषय है नागपुरी भाषा का व्याकरण, MA paper 201। Topic है वर्ण विचार। वर्ण विचार कर बात करे से सबसे पहले ध्वनि कर बात आवेला। नागपुरी में निम्नलिखित ध्वनि मन कर प्रयोग होवेला जे बिहार कर अन्य बोली मन से विशेष भिन्न नहीं है। खड़ी बोली हिंदी से इनकर भिन्नता ई बात में है कि इनकर में ए और ओ कर प्रयोग नी होए के उनकर बदले में अ ई ऐ और अ व अव कर प्रयोग होवेला। जैसे स्वर है अ, आ, ई, ओ, उ, ए, ऐ, ऐ, ओ, अ व अव। हिया ए और औ के जगह अ ई ऐ और अ व अव कर प्रयोग करल जाए है। ई समस्त स्वर निर्नुनासिक और अनुनासिक दुयो रूप में पावल जाएला। जैसे व्यंजन, व्यंजन कर कंठ, कंठ कर स्पर्श व्यंजन है क, ख, ग, घ। तालव्य, तालव्य कर स्पर्श व्यंजन है च, छ, ज, झ। इनकर अर्ध स्वर य होवेला। मूर्धन्य, मूर्धन्य कर स्पर्श व्यंजन है ट, ठ, ड, ढ। इनकर पार्श्विक है र और ड। लुंठित में है र, ह, ढ। दंत्य, दंत्य कर स्पर्श व्यंजन है त, थ, the, ध। इनकर अनुनासिक, अनुनासिक में न और अध न ह न। पार्श्विक ल, लुंठित में अध ल ह और उत्क्षिप्त संघर्षी में स आवेला। ओष्ठ्य, ओष्ठ्य का स्पर्श व्यंजन है प, फ, ब, भ। अनुनासिक म, अध म ह म। उत्क्षिप्त संघर्षी में है ह और अर्ध स्वर में है ब। तो ई लखे ई ध्वनि समूह के नागपुरी भाषा कर ध्वनि समूह के। अब उच्चारण कर बात करे से स्वर, नागपुरी कर स्वर और व्यंजन कर उच्चारण लगभग खड़ी बोली हिंदी कर जैसन होवेला। अ, नागपुरी में अ कर उच्चारण पश्चिमी हिंदी कर अ कर समान विद्युत नहीं है। जैसे अ म र अमर, अ च ल अचल, अ ल ग अलग आदि शब्द में प्रारंभिक अ कर समान ही इनकर उच्चारण होवेला। छोटा नागपुर कर सीमा मन जहाँ जहाँ बंगाल कर सीमा स्पर्श करेला हुआ नागपुरी में अ कर प्रयोग बंगला अ लखे होवेला। यथा स ब सब, सब कर स्थान में साब, सा में आकार सा ब साब। कहेक, क हमें एक कहेक, कहेक कर स्थान में काहेक, क में आकार का, ह में ए क काहेक। पढ़ेक, प ढ़ में ए क, पढ़ेक कर स्थान में पाढ़ेक, प में आकार पा, ढ़ में ए क पाढ़ेक। चलेक कर स्थान में चालेक, च में आकार चा, ला में ए, क चालक आदि मन कर प्रयोग होवेला। यह विशेषता नागपुरी कर विभाषा पचपरगनिया में भी देखल जाए सकेला। नागपुरी में संयुक्त अक्षर और संधि कर प्रयोग नहीं होवेला, अतः अ स्वर सोभे व्यंजन में स्वाभाविक रूप में मिलेला, मुदा सोभे शब्द मन में इनकर पूर्ण उच्चारण नहीं होवेला। जैसे पहला है, शब्द कर अंतिम व्यंजन में युक्त अ कर अपूर्ण उच्चारण होवेला, यथा चील, करम, किताब, इनाम शब्द मन में ल, म, व, म में युक्त अ कर अपूर्ण उच्चारण स्पष्ट है। दूसरा है, तीन अक्षर से बनल शब्द में शब्द कर अंत में यदि स्वर वर्ण हो तो उनकर बीच में वर्ण में युक्त अ कर अपूर्ण उच्चारण होवेला, जैसे झबरा, कर्मा, नकटा, चतरा। तीसरा है, चार अक्षर से बनल अक्रांत शब्द में दूसर वर्ण में युक्त अ कर अपूर्ण उच्चारण होवेला, जैसे हलचल, अकबक, टमरस, मतलब। चौथा है, समस्त पद में पूर्ण पद के अत्यंत अ कर उच्चारण अपूर्ण होवेला, यथा नाम, ग्राम, राम, राज, बाप, बेटा, कठ, पुल आदि।